तारा के पूछे? हमरा पूछे वाला ढेर बा, हमरा माहिए पूछ दी। पूछवा दीजिए। पूछ दी ना पूछबू। अरे जाना तारू का है कि तू भेटा जालू त तहरा के छोड़े के मन ना करे। अरे कि तब बिस्तर बिछा के बटोरे के मन ना करे। अजबन जाड़ा के रात हमरा संग रहेलू मनीषा जी। सच कहता नीरा जाई उड़े के मन ना। अपना घर छोड़ के दूसरा तहरा से इतना नु टेंशन बा दीपक भैया। ए दीपक तिवारी नहीं सुन रहे हैं भैया बोल रहे हैं तो इतना नु टेंशन बा, इतना टेंशन बा इनके टेंशन में कि तोर भुलाए खातिर गम। एक तो भैया नीतीश चाचा ऐसा कह दिले बा कि हमनी नौजवान जाना तनी 1 जनवरी हो खस चाहे जन्मदिन हम बाबूजी के कहिला, चाहे हमर जितना दोस्त बा कहेला पिताजी हम जा रहे हैं बनारस तो कहेला जन्मदिन मनाने जरा पूजा पाठ करेंगे। बापू में घूस बा कि लड़का एकदम मन लगैले बा हिंदुत्व में और वहाँ जाके 600 में हाफ मिले 1200 में फूल हो यही होता। लेकिन कि तोर भुलाए खातिर गम कि दारू पी ले। अरे कि तोर भुलाए खातिर गम दारू पी ले। कि आके देखा ए सनम कैसे के देखा है सनम। अनिल यादव पूरा पूरा भैया अनिल यादव नाइट सही है अनिल यादव जी। वाह वाह बहुत देखे ना सही नु बा कि हमारे दिल के मसीन में वो प्यार न रहे। तोहर प्यार यार किस्मत में हमारी अरे कितना तोर भुलाए खातिर गम रोज महुआ चाहे गम ले के देखा